हो कथानी इतिहास पृष्ठभूमि दौछे बखानी 1993 एप्रिल 1 घासीराम माझी को लगी हेला न पड़ा देख आज नहीं नसीए हेले शंकर दिल भितर अच्छन तांकर काम लगी आज से अमर रही इन हिंदू मुस्लिम सिख साई समस्ते एका सभे आमे गुटे खून जानी तो सबे कका काकी हजाई भाई मामू मा शंकर दुखे दुखे आसन सबे धाई दिल वाला आमे नुआ पड़िया अमर कथा सुनी तुमको लगबाऊ बढ़िया अमर भाषा सुनी तुमको लगबाऊ बढ़िया अमर कथा सुनी तुमको लगबाऊ बढ़िया एंता मोर जिल्ला रे एंता मोर जिल्ला देखी देले थोरे शंकर मन घिनी नेला एंता मोर जिल्ला देखी देले थोरे शंकर मन घिनी नेला।